अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन, अपोज़िशन जो हुकूमत ख़िलाफ़ महाज़ मज़बूत थियो आहे ऐं जेके जलसनि जो ऐलान कयो वियो आहे, कराची में जलसा कया वेंदा, उन बैदि मुख़्तलिफ़ शहरनि में जलसा कया वेंदा, उन बैदि मुख़्तलिफ़ फेज़िज़नि में एहतजाज जो ऐलान कयो वियो आहे। जॾहिं त अपोज़िशन जी अहिड़ी एक्टिविज़म बैदि अपोज़िशन अॻुवाणनि ते जेके गद्दारी जा केस दाख़िल थिया आहिनि, जंहिं ते अपोज़िशन शदीद रद्दअमल जो इज़हार कयो आहे। ख़ासि तौर मुस्लिम लीग नवाज़ जे अॻुवाणनि ते जेके गद्दारी जा केस दाख़िल थिया आहिनि, उन ते उन्हनि सख़्तु रद्दअमल जो इज़हार कयो आहे ऐं इहो पिणु इज़हार कयो आहे त इन क़िस्म जा जेके इल्ज़ाम अपोज़िशन ते लॻाया विया आहिनि, इहे इल्ज़ाम इन्हनि खां वधीक संगीन इल्ज़ाम वज़ीर आज़म इमरान ख़ान ते विया आहिनि ऐं मथसि बि गद्दारीअ जो केस दाख़िल कयो वञे, सिर्फ़ु अपोज़िशन खे विक्टिमाइज़ेशन कयो वञे थो। हाणे त इहो हिकु हुकूमती मौक़िफ़ आहे ऐं अपोज़िशन जो हिकु एहतजाज वारी हिकिड़ी जदोजहद आहे। ॾिसजे त हुकूमत इन ई अपोज़िशन जे स्टांस खे काउंटर करण में कामयाबु वञे थी, या जेको अपोज़िशन जी इहो एहतजाज ऐं जलसनि वारो जेको सिलसिलो आहे उहो मोमेंटम वठे थो ऐं जेको प्रेशर आहे उहो वधीक वधाइण में अपोज़िशन आया कामयाबु वञे थी या नथी वञे। जॾहिं त ॿियो मामिलो आहे त जेको सदारती ऑर्डिनेंस थियो सिंध जे ॿेटनि जे हवाले सां, ऐं उन ते सिंध हुकूमत उन जी जेतोणीक मज़म्मत कई आहे ऐं ऑर्डिनेंस खे गैर आइनी गैर क़ानूनी बि करार ॾिनो आहे। पीपल्स पार्टी पारां बि इन क़िस्म जो मौक़िफ़ आयो आहे, पर हुकूमत बि इन खे काउंटर कयो आहे त इहो जेको ॿेटनि वारो मामिलो आहे उन में सिंध गवर्नमेंट जो एग्रीमेंट हुयो ऐं सिंध गवर्नमेंट राज़ी हुई, उन्हनि सां मुशावरत बि कई वई। जॾहिं त इन्हनि ॿेटनि खे कासिम पोर्ट अथॉरिटी जी हद करार ॾिनी पई वञे ऐं इहो चयो पियो वञे त इहो जेका हद आहे उहो वफ़ाक़ जे अंदरि आहे ऐं ऑर्डिनेंस जारी थी सघे थो। ॿेटनि वारो मामिलो इंतिहाई अहम आहे ऐं सिंध में अवामी सतह ते इंतिहाई एहतजाज कयो पियो वञे, सख़्तु रद्दअमल ॾेखारियो पियो वञे। ॾिसजे त इहो मामिलो आया CCI में वञे थो या वफ़ाक़ इन मनसूबे तां हथु खणे थो या सिंध गवर्नमेंट इन खे कहिड़े फोरम ते वठी वञणु चाहे थी। इहे सभु मामला आहिनि, अॼु असां इन ते डिस्कस कंदासूं। जी, असां सां हिन वक़्तु मौजूदु आहे टेलीफोन लाइन ते मुस्लिम लीग नवाज़ जो अॻुवाण ऐं क़ौमी असम्बली जो मेंबर डॉक्टर दर्शन साहब। अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब। वालेकुम। डॉक्टर साहब, इहो ॿुधायो त जेकी अपोज़िशन जी हिन वक़्तु तहरीक शुरू थियण वारी आहे ऐं कराची खां जलसे जो उनजो आगाज़ आहे ऐं उन खां पोइ जेके गवर्नमेंट पारां इहे क़दम आहिनि, ख़ासि तौर ते गद्दारी जा जेके केस दाख़िल कया विया आहिनि, तव्हां छा था सम्झो त अपोज़िशन इन क़िस्म जा जेके हुकूमत टैक्टिस यूज़ कंदी, उन्हनि जे प्रेशर में अपोज़िशन अची वेंदी या अहिड़नि क़दमनि खां पोइ अपोज़िशन वधीक मज़बूत थींदी? मां सम्झां थो त हीअ जेके टैक्टिस आहिनि, हीअ जेको अपोज़िशन खे दॿाइण जा, छाकाणि त हीअ जेको गद्दारी जा केस आहिनि इहे अॻु में बि लॻंदा रहिया आहिनि ऐं हिकु माण्हू जेको मुल्क जो 3 दफ़ा वज़ीर आज़म थियो हुजे या पाकिस्तान खे उन एटमी धमाका ॾिना हुजनि ऐं पाकिस्तान जे दिफ़ा खे मज़बूत कयो हुजे, मोटरवेज़ बिजली ॾिनी हुजे ऐं इकोनॉमी खे एतिरो मज़बूत कयो हुजे, उन माण्हू खे गद्दारी जा केस लॻाइनि। मां सम्झां थो हीअ बुखलाहट जो शिकार आहिनि ऐं गवर्नमेंट खे सम्झ में नथो अचे पियो, छाकाणि हू त डिलीवर त करे कोन सघी आहे गवर्नमेंट, न ई माण्हुनि खे को रिलीफ मिली सघियो आहे। जेको इन्हनि नारो लॻायो पए, माण्हुनि खे जेके लारा लपा ॾिना पए, उन टोटली फैल विया आहिनि। सवाइ ज़ुबान ख़र्च जे, सवाइ ॻाल्हि जे, सवाइ अपोज़िशन खे ते केस ठहिण जे, इनखे ॿी का ॻाल्हि सम्झ में अचे ई कोन थी ऐं अवाम इहा ॻाल्हि बख़ूबी सम्झे थो पियो। अवाम खे इन ॻाल्हि जी ख़बर आहे त हीअ जेको आहे सभु पूरा केसिस जेके आहिनि इहे इन बुखलाहट जो शिकार आहे ऐं मां सम्झां थो अपोज़िशन त इन खां पोइ अञा वधीक मज़बूत थींदी, पर अपोज़िशन सिर्फ़ु मज़बूत न थींदी बल्कि अवाम बि जेको आहे न उहो अपोज़िशन सां गॾु थी करे वधीक ॿाहिरि निकिरंदो। डॉक्टर साहब, इहो ॿुधायो त अपोज़िशन जो हिन वक़्तु जेको सख़्तु मूड आहे
इहो मूड बरक़रार रखी सघंदी, छो त अपोज़िशन इन खां अॻु जॾहिं ऐलान कयो हो त APC थींदी, बल्कि तक़रीबन 1.5 साल खां वधीक लॻी वियो अपोज़िशन APC न करे सघी। पोइ हिन वक़्तु कुझु अहिड़ा गॾियल मुफ़ाद आहिनि या कुझु अहिड़ा मामला आहिनि जेका अपोज़िशन गॾु त थी वई आहे, पर अपोज़िशन जो इंटैक्ट थियणु, किथे हिकिड़ी पार्टी वरी बैकडोर ॻाल्हियूं करे मामला तय करे वञे ऐं हुकूमत सां मिली वञे या ॿियनि धुरनि सां मिली वञे, त इन क़िस्म जा ख़ौफ़ माज़ी में बि ईंदा रहिया आहिनि, इन क़िस्म जा इशारा बि ईंदा रहिया आहिनि। किथे छा था सम्झो त हीअ अपोज़िशन स्प्लिट थियण जो त को मामिलो न अची सघे थो या को इम्कान आहे? मां सम्झां थो त इहे ॻाल्हियूं जेके आहिनि इहे हिकु प्रोपेगेंडा जो हिसो आहिनि, छाकाणि त अपोज़िशन ही आहे सियासत नालो आहे अवाम जी ख़िदमत जो, जज़्बे जो ऐं माण्हुनि जी जेको आहे मुल्क जी तरक़ी जो। हिन टाइम मुल्क जी जेका सूरत हाल आहे, मुल्क जी जेका इकोनॉमी आहे, मुल्क जी जंहिं तरीक़े जो माण्हुनि में मायूसी आहे, उनमें अपोज़िशन जेकॾहिं अवाम जो ख़्यालु न कंदी त अवाम पाण रोड ते ॿाहिरि निकिरंदो। हाणे ही हर कंहिंखे पंहिंजी सर्वाइवल जी जंग आहे, भई अवाम जेको चाहे थो पियो त अपोज़िशन खे न चाहींदे बि मजबूरी थी ॿाहिरि निकिरणो पवंदो त हू अवाम जी तर्जमानी करे। जेकर अवाम पाण ख़ुदि रोडनि ते ईंदी त पोइ तव्हां ॾिसंदो लॉ एंड ऑर्डर, अनारकी ऐं घणो फैलिजण जो ख़तरो हूंदो आहे। इन जे करे त सियासतदान जेके हूंदा आहिनि हू मुल्क जी बहितरी चाहींदा आहिनि ऐं चवंदा आहिनि त मुल्क में बहितरी थिए ऐं गॾिजी करे अॻिते हलिजे। जेको तव्हां चयो पिए साल ॾेढ साल ही अवाम अपोज़िशन कुझु न पिए कयो, त उन जो रीज़न इहो आहे, जेकर उन टाइम इहा शइ कजे हा त सभु चवंदा त हीअ जेको आहे गवर्नमेंट खे हलनि कोन था ॾियनि, हिननि हीअ कयो। हाणे त हुनजो 2.5 साल थी विया, 2.5 साल में तव्हां ॾिसो को हिकिड़ो बि कोई तरक़ियाती कमु जेको पथर लॻो हुजे, हिकिड़े बि कंहिं बिजली में, गैस में या खाधे जी शयुनि में, अटे में, खंड में कंहिं में रिलीफ माण्हुनि खे मिलियो हुजे, लॉ एंड ऑर्डर खे तव्हां पाण ॾिसो उहा अञा हाणे ख़राबु थींदी पई वञे, ऐं बॉर्डर जी सूरत हाल खे बि तव्हां ॾिसो पिया पाण, त हू बि जेको आहे उहा बि का बहितर कोन्हे। त मां सम्झां थो अपोज़िशन में वधीक मज़बूत थींदी ऐं गॾिजी करे अॻिते वधंदी। डॉक्टर साहब, इहो ॿुधायो त हिन वक़्तु जेका बज़ाहिर जेका विक्टिमाइज़ेशन जेको चवणु आहे अपोज़िशन जो, त विक्टिमाइज़ेशन थिए पई ऐं ताज़ो जेको बग़ावत वारा केस आया, त छा था सम्झो इहो सिलसिलो अपोज़िशन खे कमज़ोर करे सघंदो, या इहा जेका हुकूमत जो इहो टैक्टिस आहे इहो इंतिहाई कमज़ोर ऐं ग़ैर मक़बूल टैक्टिस आहे? मां सम्झां थो त अपोज़िशन खे कमज़ोर त करे ई नथो सघे। तव्हां हिकु एग्ज़ाम्पल तव्हांखे मां ॾियां थो, राना सनाउल्लाह जो ॾिसो, जंहिंमें मिनिस्टर साहिबु वेही करे चयो त जान हलाक देनी आहे, ऐं मां जेको आहे हीअ जेको आहे हिन में बाक़ाइदे हीअ सभु शइ मिली आहे, उहा कोर्ट में एसआई जो चयो त असां वटि रिकॉर्डिंग आहे उन शइ जी, का रिकॉर्डिंग कोन्हे, को एविडेंस कोन हो। इहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे इहो उनखे हिकु मतिलबु पार्टी या अपोज़िशन खे कमज़ोर करण जी ॻाल्हि हुई। शायदि काका नवाज़ी त खुलियल ॻाल्हि करे थो, हर जॻह ते चए थो जेको आहे तव्हां कोई बि केस आहे मुंहिंजे ख़िलाफ़ु खणी अचो, मां उनजी सज़ा ॿुधण लाइ तयारु आहियां। मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे त हीअ जेके केस आहिनि इहे गवर्नमेंट जा, इहे कुझु बि कोन करे सघंदा, ऐं हीअ जेको आहे गवर्नमेंट खे मजबूरन घर वञिणो पवंदो। अच्छा, ही अपोज़िशन पारां अचानक अपोज़िशन जो मुतहद थियणु ऐं हिक ॿिए जे पार्टियुनि ते जेको अदम एतमाद जो पड़लाउ हुयो, उहो अदम एतमाद में बि बहाल थी वियो आहे, त छा था सम्झो त को अपोज़िशन खे इन क़िस्म जो इशारो आहे, या अपोज़िशन हिन वक़्तु अहिड़ो को दमख़म सम्झे थी त हिन हुकूमत खे किराइण में या नयूं इलेक्शन कराइण में कामयाबु वेंदी? बिल्कुलु अपोज़िशन खे अवाम जो इशारो आहे, अवाम जी ॻाल्हि आहे, ऐं अवामी अपोज़िशन सां गॾिजी करे ही सभु शइ करे थो। बाक़ी जेको आहे तव्हां मुल्क जी सूरत हाल तव्हां पाण हिकु नाम वारा साफ़ी आहियो, तव्हां जी जेको आहे मुल्क जी नफ़्स ते हथु हूंदो आहे, अवाम जी नफ़्स ते हथु हूंदो आहे, तव्हां पाण बि सम्झी सघो था। ही अवाम जो प्रेशर बि आहे, अवाम जो बि प्रेशर आहे, ऐं उन जे करे ही सभु अपोज़िशन इकठियूं थी वियूं आहिनि। ऐं अॻु में बि तव्हां ॾिसो न वक़्तनि बवक़्तनि ही सभु कमु थींदा रहिया आहिनि, ऐं हाणे मां सम्झां थो त ही हुकूमत जो जेको आहे आख़िरी फसा आहे न, इन खां पोइ जेको आहे त हुनखे मजबूरन इस्तीफ़ा ॾेई करे वञिणो पवंदो ऐं नयूं इलेक्शनूं कराइणियूं पवंदियूं।
अच्छा, कोयटा में जेको जलसो तव्हां अनाउंस कयो ऐं अपोज़िशन तमामु वॾो हिकु पुरमग़ज़ वेहक अपोज़िशन जी हुई ऐं उन खां पोइ इहो सभिनी जो इहो इतफ़ाक़ हो त कोयटा में जलसो कयो वञे, छो त बलूचिस्तान में एसासे महरूमी वारो सुवाल बि आहे, हुकूमत जे ख़िलाफ़ मामला बि आहिनि उते, त उन खां पोइ इहो फ़ैसिलो कयो वियो त कराची कयो वञो। त तव्हां छा था सम्झो त इहो जेको पहिरियों फ़ैसिलो हुयो ऐं इतफ़ाक़ थी वियो ऐं उन खां पोइ कराची जी ज़रूरत छो महसूस थी? मां सम्झां थो त हीउ जेको आहे न हिक ॿिए जी राय जो एतिराम हूंदो आहे ऐं पीडीए में सभु पार्टियूं आहिनि उहे वही जेके असांजा लीडर्स आहिनि उहे वेही सलाह मशवरो कंदा आहिनि ऐं उनमें जेको मुनासिब तरीक़ो हूंदो आहे कि को फ़र्क़ु हूंदो भई कोयटा में पहिरियां थिए या कराची में सक्कर में थिए या लाहौर में या गुजरांवाला में किथे बि थिए त उन सां को बि फ़र्क़ु हूंदो भई फ़र्क़ु इहो आहे भई अवाम सां गॾिजी करे गवर्नमेंट खे जेको आहे इहो ॿुधाइजे त जेको अवाम तव्हांजे ख़िलाफ़ अच्छा, हिन वक़्तु अपोज़िशन त एनर्जेटिक लॻे थी तमामु घणी, ऐं लॻे पियो त अपोज़िशन जो जेको मूड आहे ऐं सख़्तु आहे, अपोज़िशन में जेके ॿियूं धुरियूं आहिनि उहे बि इंटेक्ट आहिनि, त हुकूमत जो इहो चवणु आहे त इहो सिर्फ़ु मामिलो जलसनि ताईं थींदो ऐं उन खां पोइ निशस्तनि बरख़्वास्तनि थी वेंदो। छा इहे सिर्फ़ु जलसा ई रहंदा या मुख़्तलिफ़ फेज़िस में उहे उन ई एनर्जीअ सां अपोज़िशन एहतिजाज कंदी? तव्हां जेकॾहिं अखियूं बंदि कंदासीं असां त अॻियां शेर हलियो न वेंदो। शेर अची वियो आहे, भले उहो अखियूं बंदि कनि, भले अखियूं खोलनि, भले उहो ख़्वाब ॾिसनि, भले उहो सम्झनि त जलसनि में ख़तमु थींदो, पर इन जेका तहरीक शुरू थिए थी इन जो जेको आहे एंड ताईं इन तहरीक खे जेको आहे न कंटिन्यू रखियो वेंदो। ठीकु आहे दर्शन साहब, असां सां गॾु रहिजो। इन वक़्तु वक़फ़े जो टाइम आहे। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक ऐं ब्रेक खां बाद हाज़िर थींदा। नाज़रीन, वेलकम बैक। दर्शन साहब, इहो ॿुधायो त हिन वक़्तु अपोज़िशन जेका कराची में जलसो करे पई त उन में मुस्लिम लीग नवाज़ जो केतिरो इनपुट हूंदो, ऐं हिन वक़्तु नज़र इहो आयो आहे त जेके एहतिसाब वारा केस आहिनि या जेके पेशियूं आहिनि उहे हिन वक़्तु मुस्लिम लीग नवाज़ ते ज़ोर वधंदो पियो वञे, उन जो छा सबबु आहे? इहो तव्हांखे पाण खे बि ख़बर आहे त शुरू खां वठी करे मुस्लिम लीग नवाज़ ते तमामु घणा केसिस हलिया आहिनि ऐं सभिनी लीडरनि ते हलिया आहिनि। मियां मोहम्मद नवाज़ शरीफ़ हुजे, शहबाज शरीफ़ हुजे, हमज़ा शहबाज अञा ताईं जेल में आहे, साल खां वठी उन ते को केस बि ज़ाहिर कोन थियो। मरियम नवाज़ शरीफ़ ते को बि गवर्नमेंट जो पोर्टफोलियो न हुयो, उनखां पोइ बि जेको आहे हू बि जेल में हुई। शहबाज शरीफ़ अपोज़िशन लीडर आहे ऐं उहो वञे थो पेशी ते तव्हांखे जेल में विझी छॾियो। शाहिद खाकान अब्बासी खे तव्हां ॾिसो, प्राइम मिनिस्टर रहियो आहे। एहसन इकबाल खे तव्हां ॾिसो, राना सनाउल्लाह खे तव्हां ॾिसो, साद रफ़ीक साहब खे तव्हां ॾिसो, त ही अहिड़ा काफ़ी ॿिया बि असांजा लीडर हज़रात आहिनि जिन खे जेको आहे ही केस लॻाए करे जेको आहे कमज़ोर करण जी कोशिशि कनि पिया। पर तव्हां ॾिठो त जेको बि जेल में वियो या न वियो उहो अॻे खां वधीक मज़बूत थियो आहे ऐं हू अॻे खां वधीक उन कमिटमेंट्स आहिनि पार्टी सां, ऐं हू हर फोरम ते हर जॻह ते हू जेको आहे न तमामु बहितर तरीक़े सां हू जेको पार्टी जी ॻाल्हि बि करे पियो ऐं इन काज़ खे अवाम जे काज़ खे अॻिते वठी पियो वञे पियो। त उन सां जेतिरा बि केस कंहिं ते बि कनि उनखे झुकाए कोन थो सघिजे पियो असांजी पार्टी जे लीडरनि खे। ऐं कराची में मां सम्झां थो सभ खां वधीक इनपुट जेको आहे उहो पाकिस्तान मुस्लिम लीग नून जी हूंदी। अच्छा, जॾहिं त मुस्लिम लीग नवाज़ सरबराह नवाज़ शरीफ़ साहब जी तकरीर हुई, उन बैदि मरियम नवाज़ साहिबा या शाहिद खान अब्बासी जेको मीडिया सां गुफ़्तगू करे पियो या जलसनि में जेके हुननि जा ख़िताब आहिनि उहो एग्रेसिव ख़िताब आहिनि, ऐं हिन वक़्तु नज़र इहो पियो अचे त अपोज़िशन में मुस्लिम लीग नवाज़ लीड करे पई, जॾहिं त इन खां अॻु ॾिठो इहो वेंदो आहे माज़ी जे इतिहादनि में ॾिसूं त पाकिस्तान पीपल्स पार्टी लीड कंदी आहे। इंतिहाई अहम रोल आहे मुस्लिम लीग नवाज़ जो। छा था सम्झो त पंजाब में बि इन क़िस्म जो मैदान सजंदो, ऐं जीअं गुज़िरियल भेरे तव्हांजो इहो चवणो हो त तहरीक इंसाफ़ धांधली कई ऐं आईंदा को अहिड़ो हिकमत अमली हूंदी जो इहे सभु जेके तव्हांजी शिकायतूं आहिनि ऐं वाक़ियतनि उहे दूरि थी वञनि? बिल्कुलु असां सभु इहो ई चाहियूं था त जेको इलेक्शन आहे उहा साफ़ शफ़ाफ थिए ऐं ट्रांसपेरेंट तरीक़े सां थिए।
जेको बि अचे अवाम जे वोट ते अचे ऐं अवाम जे वोट ते जेको बि अचे असांखे कोई एतिराज़ बि कोन्हे ऐं हू अवाम जी ॻाल्हि कंदो। जेकॾहिं को माण्हू बंदि दरवाज़े खां चोर दरवाज़े खां ईंदो त हू तव्हां सम्झो था त उहो हर क़िस्म जो IMF बि कंदो, हू ॿाहिरि मुल्कनि जूं ॻाल्हियूं बि मञींदो ऐं अवाम जी ॻाल्हि उनखे रिलीफ न ॾेई सघंदो। त पाकिस्तान मुस्लिम लीग नून जेका आहे उन हमेशह शुरू खां वठी अवाम जी तर्जुमानी कई आहे ऐं हींअर बि उहो तव्हांखे नज़र ईंदो त उहो अवाम जी तर्जुमानी कंदो। डॉक्टर साहब, हुकूमत जो इहो चवणु आहे त एहतिसाब वारे मामले खां अलावा जेके माना करप्शन जा केसिस आहिनि अपोज़िशन ते, उन खां अलावा हर मामले ते असां ॻाल्हियूं करण लाइ तयारु आहियूं। त अपोज़िशन खे कहिड़ो हर्ज महसूसु थिए थो त ॿियनि मामलनि ते जेकॾहिं उन्हनि सां ॻाल्हियूं करे? तव्हां ॾिसो किथे बि हिकु बि फोरम तव्हां ॿुधायो जिथे कंहिं चयो हुजे त भई जंहिं करप्शन कई आहे तव्हां हुनखे छॾियो। असीं त चऊं था जेको करप्शन करे तव्हां हुन ते केस ठाहियो, बिल्कुलु उन ते केस हलणु घुरिजे। असीं त इहा ॻाल्हि कयूं था, पर नाक ग़लति तरीक़े सां ऐं बेगुनाह माण्हू ते तव्हां केस दाख़िल करे उनखे हेरासा कयो, असां उनजी मज़म्मत कयूं था। अच्छा डॉक्टर साहब, इहो ॿुधायो त हिन वक़्तु जेके अपोज़िशन में मुख़्तलिफ़ नंढियूं पार्टियूं आहिनि उन्हनि खे शिकायत इहा रही आहे त जेके मुख्य पार्टियूं आहिनि, पाकिस्तान पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग नवाज़ या जमियत उलमा इस्लाम फज़ल रहमान, इहे मुख्य पार्टियूं जिन खे स्ट्रीट पावर बि आहे या असैम्बली में उनजो तइदाद बि घणो आहे, इहे हमेशह पंहिंजी फ़ैसिला साज़ी में उहे ग़ालिब रहियूं आहिनि। नंढियुनि पार्टियुनि खां इनपुट जेको आहे सलाहूं आहिनि उहो शामिलु नथियूं कनि, पर असांखे जॾहिं बि मुश्किल वक़्तु आयो आहे इन्हनि पार्टियुनि ते त उन्हनि असांजी मदद वरिती आहे, उनजो साथ बि ॾिनो आहे, पर उन्हनि खे उन्हनि जे सलाहुनि में ख़ातिर में नथो आंदो वञे। तव्हां छा था सम्झो त इहा शिकायत नंढियुनि पार्टियुनि जी, बज़ाहिर नंढियुनि पार्टियुनि जी दुरुस्त आहे? मां सम्झां थो त इहा शिकायत कंहिं बि इन फोरम ते न कई आहे हिन महिल ताईं, छाकाणि त मूं बि काफ़ी मीटिंग इहे अटेंड बि कयूं आहिनि ऐं मिलिया बि आहियूं सभिनि सां। कंहिं बि इहा शिकायत न कई आहे। जेकॾहिं कंहिंखे शिकायत हूंदी त उहा उनमें वेही करे उहा दूर करे सघिजे थी ऐं दूर थी वेंदियूं आहिनि इहे शिकायतूं। ठीकु आहे डॉक्टर दर्शन साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां टाइम ॾिनो। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक, ऐं ब्रेक खां बाद हिकु ॿिए महिमान सां गॾु हाज़िर थींदासूं। असां सां गॾु रहिजो। नाज़रीन, वेलकम बैक। नाज़रीन, टेलीफोन लाइन ते हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे नुसरत वाहिद साहिबा, जेका पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी MNA आहे। अस्सलाम वालेकुम नुसरत साहिबा। वालेकुम अस्सलाम। अच्छा, ये बताएं कि अपोजिशन को जो रिसेंटली ये कराची में जलसा करने जा रहे हैं, तो क्या अपोजिशन गवर्नमेंट को वो प्रेशराइज कर पाएगी? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया आपका अपने प्रोग्राम में मुझे चांस दिया बात करने का। देखें, अभी बिलावल भुट्टो साहब प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं, लेकिन इस बात से फर्क नहीं पड़ता कि ये लोग जलसे जुलूस या रैलीज या कोई इस तरह निकालना चाह रहे हैं। बिल्कुल निकालने, गवर्नमेंट किसी तरह का हर्डल नहीं पेश कर रही उनके आगे। वो चाहते हैं कि वो रैलीज निकालें हुकूमत के खिलाफ, तो खैर उन्हें खुद ही पता चल जाएगा कितने लोग उनके साथ हैं और कितने लोग इनके ऊपर बिलीव करते हैं, उनकी बातों के ऊपर। क्योंकि बातों से ज्यादा प्रैक्टिकल चीजें मैटर करती हैं, और वो चीजें जो इन्होंने पिछले 30 साल से सिंध और पाकिस्तान में हुकूमत की, और स्पेशली पिछले 12 साल से तो कंटिन्यूस सिंध में पाए जाते हैं। तो लोगों की हालत कहाँ से कहाँ पहुंच गई आपने देखा। गुर्बत, जिस रोटी कपड़े मकान का वादा भुट्टो ने किया था, वो जरदारी साहब ने आके किस तरह उसको तबाह बर्बाद किया। और लोगों को आपको पता है कि ना वैक्सीन मिलती है कुत्ते काटे की, ना एड्स का मर्ज कहाँ से कहाँ पहुंच गया। गुर्बत इतनी है कि खाने को कुछ नहीं है। आप ठर में जाए तो वहां पे आपको उस तरह के लोग मिलेंगे, उस रंग के लोग मिलेंगे कि आप नॉर्मल उसमें सोच नहीं सकते कि लोग इस के रंग के होंगे। क्यों? क्योंकि वो नमक का पानी पीते हैं, उन्हें साफ पानी पीने को नहीं मिलता। उनका सारा जिस्म जो है वो उसको रिएक्ट करता है, जिसकी वजह से वो इतने काले रंग हो गया है उनका कि उनके सारे गुर्दे वगैरह सब जाहिर है कि वो खराब हो चुके हैं। तो ये हमदर्दी की बात करते हैं, ये अवाम की बात करते हैं कि जी ये अवाम के लिए निकल रहे हैं, महंगाई बहुत ज्यादा होगी। महंगाई बहुत ज्यादा, तो हम खुद मान रहे हैं कि महंगाई बहुत ज्यादा होगी, क्योंकि जिस किस्म के हालात ये छोड़ के गए थे, इकोनॉमी को जहाँ पे रख के गए थे, पैसे को जिस तरह इन्होंने डॉलर को एक जगह पे रखा हुआ था, और जब उसको लेट गो किया है तो उससे डेफिनेटली डॉलर की कीमत ऊपर जाएगी, पैसा गिरेगा,
اور پیسہ جب گرتا ہے تو مہنگائی ڈیفینیٹلی ہوتی ہے. پھر دوسری بات یہاں پہ بہت زیادہ امپورٹنٹ آتی ہے وہ یہ کہ کیا مہنگائی ایکچولی ہے یا وہ مڈل مین کر رہا ہے. جو آپ دیکھیں کہ منڈی سے چیز نکل کے یہاں بازاروں تک پہنچتی ہے, اس میں جو مڈل مین ہے وہ اس کی قیمت ٹرپل کر دیتا ہے. اگر وہ 10 روپے کی ہے تو بازار میں وہ 30 یا 40 روپے کی بکے گی. تو اس مڈل مین کو سب سے زیادہ کنٹرول کرنے کی ضرورت ہے, جس کی وجہ سے مہنگائی انشاءاللہ ختم ہو جائے گی اور بلکہ کم ہو جائے گی. 3rd ایئر ہمارا شروع ہو رہا ہے, اس میں آپ دیکھیے گا اس کے اینڈ میں جا کے انشاءاللہ چیزیں بہت بہتر ہو رہی ہوں گی. اور ہم لوگ کسی بھی جلسے جلوس یا کسی چیز سے خوفزدہ نہیں ہے, کیونکہ جو آپ کا پرائم منسٹر ہے اس کو یہ نہیں ہے کہ وہ وزیر اعظم بن کے بیٹھا رہے اور عوام جو ہے وہ اس کے خلاف ہوں. جس دن ایسا ہوا, ایسا فیل ہوا کہ یہ لوگ عوام ان کے خلاف ہے, حکومت کے خلاف ہے, وزیر اعظم کے خلاف ہے, تو آپ یقین کیجیے کہ خود ہی استعفیٰ دے کے چل جائیں گے, کیونکہ ان کو وزیر اعظم بننے کا شوق نہیں تھا. ان کو جو ان کا ایم تھا وہ یہ کہ کرپشن کو اس ملک سے ختم کرے اور جس سے پاکستان کو اس جگہ پہ لے کے آنا چاہیے جو پاکستان کا حق ہے, اور اس کے لیے وہ دن رات کام کر رہے ہیں. کیونکہ آپ جانتے ہیں کراچی کی اگر صرف میں مثال دوں, آپ دبئی چلے جائیں تو دبئی میں آپ کو جو نظر آتا ہے وہ ایکچولی کراچی میں ہونا تھا, لیکن کراچی کو پلاننگ کے تحت تباہ کیا گیا. کس نے کیا؟ ظاہر ہے یہ ساری سیاسی جماعتیں, ان کے علاوہ کوئی دوسری پارٹی نہیں تھی اس وقت. پیپلز پارٹی اور ایم کے انہوں نے مل کے اس کو تباہ کیا, کیا حالت کہاں سے کہاں پہنچا دیا. تو اگر یہ سمجھ رہے ہیں کہ یہ عوام جو ہے ان کی بات لیکن بائی ایٹ کے یہ جی عوام کے لیے نکل رہے ہیں, تو ایسی کوئی بات نہیں. یہ ابو بچاؤ مہم ہے, دونوں طرف سے. وہ بیٹی صاحبہ ادھر, مریم صفدر صاحبہ ادھر لگی ہوئی ہیں, بلاول زرداری صاحب ادھر لگے ہوئے ہیں. تو ٹھیک ہے نصرت صاحبہ, یہ بتائیں کہ اپوزیشن کا الزام یہ ہے کہ پی ٹی آئی گورنمنٹ اپنی کارکردگی دکھانے کے بجائے وہ ماضی کی حکومت کے سحر میں ابھی تک مبتلا ہیں اور وہ ڈیلیور نہیں کر پا رہے. ڈیلیور نہیں کر پا رہے. کبھی باہر کی ساری جو ایجنسیز ہیں اور ممالک ہیں وہ پاکستان کی وہاں پہ عزت کتنی زیادہ بڑھ رہی ہے. ڈیلیور اگر اس حساب سے کہہ رہے ہیں کہ مہنگائی ہو گئی ہے تو واقعی مہنگائی ہو گئی ہے, اس کو تو ہم خود بھی ایکنالج کرتے ہیں. لیکن آپ یہ دیکھیں کہ ڈیلیور نہ کرنا اور پاکستان کو اکنامک سچویشن سے باہر نکالنا, دس لاٹ آف ڈفرنس. کیونکہ اگر ڈیلیور نہ کیا ہوتا تو اس وقت پاکستان نے جو قرضہ ادا کیا ہے, جو سود ادا کیا ہے, جو پاکستان نکالنا چاہ رہا ہے گرے لسٹ سے, بلیک لسٹ میں جانے سے پاکستان کو بچانا چاہ رہا ہے, اور انشاءاللہ وہ بچت ہو جائے گی. ایسا نہیں ہوگا کہ بچت نہیں ہوگی ہم لوگوں کی, کیونکہ وہ لوگ اس بات کو بار بار ریئلائز کر رہے ہیں کہ اچھا, اپوزیشن کا کہنا ہے کہ جی اپوزیشن کا کہنا ہے کہ گورنمنٹ مشاورت نہیں کرتی اور جو عوامی مسائل ہے اس حوالے سے وہ حل نہیں ہو رہے. تو اپوزیشن نے 2 سال دیے, اب اپوزیشن خاموشی سے نہیں بیٹھے گی. تو کیا مشاورت اتنی مشکل بات تو نہیں ہے؟ گورنمنٹ مشاورت کیوں نہیں کر رہی؟ دیکھیے, میں ابھی تھوڑے دیر پہلے میں نے بات کی تھی کہ پرائم منسٹر کا ایک مشن تھا جب انہوں نے اپنے شروع کی ہے پولیٹیکل لائف, تو اس میں ان کا ایک مشن تھا کہ میں کسی طرح اس ملک سے کرپشن ختم کر دوں اور پاکستان کو اس جگہ پہ لے آؤں جو کہ اس کا حق ہے. تو وہ ان کو یہ بہت زیادہ اعتراض ہوتا ہے کہ ان کے ساتھ کیا مشاورت کریں. مجھے بتائیں, ابھی آپ کو پتا ہے کہ جو نیب کے قوانین کے اوپر کوشش کی گئی کہ ان سے بیٹھ کے مشاورت کی جائے اور ان سے بات چیت ہوئی, تو جو انہوں نے لسٹ بنا کے دی اور اس میں سے 34 قوانین یہ چینج کرنا چاہ رہے تھے. ظاہر منی لانڈرنگ اس میں سب سے بڑا فیکٹر تھا جس کی وجہ سے یہ لوگ زیادہ پریشان ہیں کہ اس میں ایکچولی یہ انہوں نے اس طرح کی دی شک کہ اگر 1 ارب روپے سے 100 روپے کم ہے تو وہ کرپشن نہیں ہے, اور اگر 5 سال پہلے کرپشن کی ہے تو اس کو نہ پکڑا جائے. کیا بات ہے؟ آپ دیکھیں, آپ اربوں کی کرپشن کرتے چلے گئے, کس طرح ملک کو کہاں سے کہاں پہنچا دیا. آپ سے کوئی مشاورت کیا کرے؟ وہ پرائم منسٹر کے آگے وہ لسٹ گئی ہے تو وہ کہتے ہیں دیکھنے والے کہ ان کا چہرہ سرخ ہوتا گیا کہ وہ کہہ رہے ہیں کہ این آر او نہیں ہے تو اور کیا ہے. جب ان سے مشاورت کرو تو یہ اتنی عجیب و غریب حرکتیں کرتے ہیں کہ آپ اپنے ملک کو لوٹ کے کھا چکے ہیں, اس کے باوجود آپ کا دل نہیں بھر رہا ہے. کیا آپ دوبارہ سے وہ باتیں کر رہے ہیں کہ جی یہ نئی گورنمنٹ جو ہے یہ آپ کی باتیں مان لے, اور اس کے بعد جو حشر ہو پاکستان کا جو رہ گیا ڈھانچہ اس کو بھی یہ کھا پی کے فارغ ہو جائیں. تو مشاورت ان سے کی جاتی ہے نا کہ سنسیئر لوگ ہوں. جب ہمیں نظر آ رہا ہے کہ وہ پاکستان کے ساتھ سنسیئر نہیں ہے, ان کو صرف اور صرف اپنے سے غرض ہے کہ ہم بچ جائیں, ہم پیسہ لوٹ سکیں, ہمیں کوئی پوچھے نا, تو یہ نہیں ہوگا.
اچھا آپ کا یہ کہنا ہے کہ یہ تو درست ہے کہ مہنگائی بڑھ رہی ہے، عوام کے مسائل ہیں، تو ظاہر ہے اپوزیشن بھی انہی مسائل کو اٹھا رہی ہے۔ اچھا، جب اپوزیشن نے یہ احتجاج کا سلسلہ شروع کیا ہے، اس کے بعد مسلم لیگ نواز کے کافی لیڈران پہ جو غداری کے مقدمات چلے ہیں، تو اس سے ظاہر ہے ماحول جو ہے وہ خراب ہو جائے گا، اور اپوزیشن کے پاس ظاہر ہے ایجیٹیشن کے لیے ساری یہ جو وہ کہتے ہیں کہ سارا مواد بھی ہے۔ دیکھیں آج ہی میں پڑھ رہی تھی کہیں خواجہ آصف نے دیا ہے بیان، موسٹ پروبلی انہوں نے دیا ہے یا نہیں مجھے نہیں پتا، لیکن ان کے نام سے ہی ہے یہ، کہ انہوں نے ایکچولی کہا ہے کہ یہ جو کچھ بھی ہو رہا ہے نا اس وقت، جتنی بھی مہم بازی چل رہی ہے، وہ ایکچولی سینٹ کا الیکشن ہے۔ تو سینٹ کا الیکشن آپ کو پتا ہے بہت زیادہ اہم ہے، اور یہ لوگ چاہ رہے ہیں کہ اس سے پہلے حکومت کو گھٹنوں پہ لے آئیں، حکومت جو ہے ان کی بات مان لے، کہ وہ جو کچھ بھی کہہ رہے ہیں ان کی بات مان لی جائے، اور پھر اس طرح وہ اپنی جو بھی ان کی روش ہے اس کو کنٹینیو رکھیں۔ میرا بالکل ذاتی خیال یہ ہے۔ اچھا، کیا سمجھتی ہیں کہ یہ اپوزیشن کا مختلف فیزز میں پہلے جلسے کریں گے، اس کے بعد احتجاج کریں گے، اس کے بعد انہوں نے ظاہر ہے جو موومنٹ کا یہ اتحاد انہوں نے اپوزیشن نے بنایا ہے، تو وہ سیریز وائز ایک احتجاج ہوگا، تو اب 2 سال کے بعد اب جب گورنمنٹ ڈیلیور کرنا چاہ رہی ہے تو وہ پھر مشکلات نہیں پیش آئیں گی حکومت کو؟ لامالا حکومت پریشر میں بھی آئے گی، مشکلات بھی پیش آئیں گی جب اپوزیشن سڑکوں پر ہوتی ہے؟ یہاں پہ ایک بہت ہی ڈفرینٹ چیز ہے کہ جو آپ کا اور میرا پرائم منسٹر ہے نا وہ فائٹر ہے، اس کو فرق ہی نہیں پڑتا کسی بھی چیز سے۔ آپ کو پتا ہے کہ جب وہ کرکٹ کھیلتے تھے، ظاہر کرکٹ اور سیاست بہت ڈفرینٹ چیز ہے، لیکن ٹائپ آف تھنکنگ آپ کو سمجھ آ جاتی ہے اس بات سے کہ یہ آدمی کس طرح ہے۔ جب چیلنج زیادہ ہوتا ہے تو یہ شخص زیادہ اچھا پرفارم کرتا ہے، تو یہ کر رہے انہوں نے جو کرنا ہے، ہمیں پتا ہے کہ وہ ان کی چیزیں کامیاب نہیں ہوں گی، کیونکہ بہت سارے لوگ ابھی سے آپ دیکھیں بازار کے پاس چلے گئے ہیں، ادھر ہمارے پاس آ جائیں گے یا نہیں بھی آئیں گے تو فرق نہیں پڑتا، لیکن اندر سے وہ ان کے ساتھ نہیں ہے۔ آپ نے دیکھا ہے تمام بلز میں اور اس میں جب کاؤنٹنگ ہوتی ہے تو ہم لوگ زیادہ ہوتے ہیں۔ کیوں؟ کیونکہ کچھ لوگ دل سے نہیں ہیں ان لوگوں کے ساتھ، ایک مجبوری ہوتی ہے، آپ سالہ سال سے ایک پارٹی کے ساتھ ہیں، یو ڈونٹ وانٹ ٹو چینج دا پارٹی، لیکن دل سے وہ ان کے ساتھ نہیں ہے۔ جب اس قسم کی سچویشن آتی ہے تو پھر ووٹ وہ اسی کو دیتے ہیں جس کو وہ سمجھتے ہیں کہ یہ بہتر ہے۔ تو یہ جو کرنا چاہتے ہیں کر لیں، اس سے فرق ہی نہیں پڑے گا، آپ دیکھ لیجیے گا ذرا بھی۔ ٹھیک ہے، دیکھیں گے۔ نصرت صاحب یہ بتائیں کہ یہ جو سندھ میں پروٹیسٹ ہو رہا ہے کہ صدارتی آرڈیننس ہوا، جس میں سندھ کے جو ہے نا جزائر وہ صدارتی آرڈیننس جاری کیا گیا، اسی دوران جب قومی اسمبلی اور سینٹ کے اجلاس شیڈیولڈ تھے تو ان کو میڈیا میں بھی صدارتی آرڈیننس کو جاری نہیں کیا گیا ہے، بالکل خفیہ انداز میں کیا گیا۔ آپ کیا سمجھتے ہیں اس طرح کے ملکی جو بہت بڑے پروجیکٹس ہیں، آپ ان کو نیشنل انٹرسٹ میں بھی کر رہی ہیں، تو اس طرح کی کیا ضرورت تھی صدر صاحب کو بالکل ہی 1 ماہ پہلے صدارتی آرڈیننس جاری ہوا اور اس کو میڈیا کو بھی جاری کرنے سے کترا رہے تھے؟ یا کوئی فیڈرل گورنمنٹ کو کوئی خدشہ ہے یا اس طرح کا کچھ معاملات ہیں؟ دیکھیے، فیڈرل گورنمنٹ کو کسی قسم کا کوئی خدشہ نہیں ہے، بات یہ ہے کہ وہ چاہ رہے ہیں کہ پاکستان کو ڈیولپ کیا جائے، اس میں اس زمین کو جب وہ ڈیولپ کریں گے تو وہاں پہ لوگوں کو روزگار بھی ملے گا۔ آپ کو پتا ہے ان زمینوں پہ زیادہ تر مچھیرے رہتے ہیں اور وہ وہاں سے مچھلی کا شکار کرتے ہیں اور پھر اس کے بعد ان کا روزگار ہے، لیکن ان مچھیروں کی حالت آپ نے دیکھی ہے کیا ہے؟ غربت کی لکیر سے نیچے ہے ان کی زندگی، کہ ان کے پاس زندگی کی کوئی فیسلٹیز نہیں ہے، کچھ نہیں ہے، کس طرح وہ زندگی گزار رہے ہیں جیسے کوئی 14ویں یا 18ویں صدی میں رہ رہا ہے بندہ۔ تو حکومت اگر یہ چاہتی ہے کہ اس کو ڈیولپ کر لیں، اور وہاں پہ جب ڈیولپمنٹ ہوگی تو روزگار بڑھے گا، باہر سے انویسٹمنٹ آئے گی، اپنے ملک کے لوگ انویسٹ کریں گے، تو جو لوکل بندہ ہے اسی کو فائدہ ہوگا۔ وہ گورنمنٹ آف پاکستان وہ زمین اٹھا کے تھوڑی لے جا رہی ہے پنجاب میں یا اسلام آباد میں، وہ آپ ہی کے صوبے کی ایک زمین کو ڈیولپ کرنا چاہ رہے ہیں۔ اس میں کوئی ایسی اسٹینڈ بات نہیں۔ جہاں تک آپ نے یہ بات کی کہ صدر نے کیوں اس کو سیکرٹ رکھا، تو اس کا میرے پاس جواب نہیں آیا، تو نو اینی تھنگ کہ یہ کیوں رکھا گیا ظاہر سیکرٹ، دیکھیں جبکہ
अच्छी इंटेंशन थी। डेवलपमेंट ख़ास तौर पे पाकिस्तान जैसे मुल्क में बहुत ही अहमियत के हामिल है, उससे इनकार तो नहीं किया जा सकता है। लेकिन माजी में भी जिस तरह बड़े बड़े प्रोजेक्ट्स आए और लोकल जो आबादी है उनको जिस तरह नेगलेक्ट किया गया, या उस मनसूबा साजी में लोकल लोगों को की शमूलियत उसमें ना हुई, इस पे एतराज़ात शुरू से ही होते आ रहे हैं। ज़ाहिर है इस प्रोजेक्ट्स में ये एतराज़ आ रहा है, जो लोग यहाँ पे रह रहे हैं, जहाँ पे वो कम्युनिटी है या जो मुंतखब नुमाइंदे हैं, उनको पता ही ना हो तो फिर शुकूक शुबा तो जन्म लेते हैं। बिल्कुल शुकूक शुबा जन्म लेने चाहिए, लेकिन बात यह है कि क्या फेडरल गवर्नमेंट एक्सप्लेन नहीं कर रही? अब तो बता रही है ना, आपको वज़ीर आज़म भी बता रहा है। बाकी असद उमर कबीर मेरे ख्याल में कल परसों प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे थे, शिबली फराज कर रहे थे, सब मतलब अब तो लोगों को बता रहे हैं कि भाई हम ये चाहते थे। लेकिन अगर ये चीज झगड़ा इख्तियार कर लेती है या ये झगड़ा तवील हो जाता है तो फिर जाहिर है फिर कुछ और करना सोचना पड़ेगा कि लोगों को तो हम नाराज नहीं कर सकते। जाहिर है पार्टीज की तो बात डिफरेंट है बिल्कुल, ये तो हमें पता है कि दे आर नॉट सिंसियर। इनको सिर्फ अपने से मतलब है कि इनको ऐसे प्रोजेक्ट्स मिल जाए जिससे इनका शेयर बहुत ज्यादा हो। तो वो जो फेडरल गवर्नमेंट करेगी तो वो शेयर तो नहीं मिलेगा, तो जब शेयर नहीं मिलेगा तो ये किस्म की बातें करेंगी जो वो कर रहे हैं। बाकी तो और कोई ऐसी बात नहीं है, गवर्नमेंट करना चाह रही है और करना चाहिए। आप क्या समझती हैं, बाहर दुबई में या जिस तरह बाहर ममालिक में इस तरह के जज़ायर डेवलप हुए हैं तो लोकल लोगों का शेयर रखा गया है, इवन लोकल जो गवर्नमेंट्स होती हैं उनका शेयर रखा गया है, क्या समझती हैं कि इंश्योर कराया जाएगा कि सिंध गवर्नमेंट को भी शेयर जाएगा, लोकल जो कम्युनिटी है उनको भी फ़ायदा होगा? बिल्कुल बिल्कुल, मैं इस्तांबुल में रही हूँ बहुत अर्सा, और आप यकीन कीजिए वहाँ पे जो थोड़ा सा भी पानी कहीं से बह रहा होता है ना, वहाँ छोटी सी मशीन लगा के बिजली पैदा कर देते हैं। या इस किस्म के जो जज़ायर हैं वो तो खैर उनके बादशाहों के ज़माने से ही, जैसे ब्यू कदा है, प्रिंसेस आइलैंड है, या और काफी सारे इस तरह के जजीरे, वो तो उस जमाने से ही डेवलप हुए हैं। उसके बाद शानदार वहाँ पे कि वहाँ गाड़ी चलाने की इजाजत नहीं है, यू हैव टू वॉक ऑन फुट, और बग्गी है वहाँ, घोड़े। तो वो इतनी अमेजिंग जगह है कि पूरी दुनिया से लोग आते हैं देखने के लिए। तो जाहिर है जो इर्द गिर्द लोग रहते हैं उनको उनके हकूक मिलते हैं, ऐसा तो नहीं है कि उनको रोजगार नहीं मिलता या उनको इस तरह की चीजें नहीं मिलती। तो यहाँ पे भी डेफिनेटली कोशिश की जाएगी कि जो लोग वहाँ पे रहते हैं उनको उनके हकूक दिए जाएं, उनको उनके लिए रोजगार के मौके ज्यादा बेहतर हों और एनवायरनमेंट। ठीक है नुसरत साहिबा, अब शुक्रिया आपने टाइम दिया। नाज़रीन ही शो तव्हां ॾिठो ईंदड़ राजधानी टाइम में के नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गौहर गांगरू खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।